जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित अउ आप मन देखत हो मोर यूट्यूब चैनल रोहित सूर्यवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आए हूं लोक नाचा बिलई डबरी वाले मन के बहुत ही बेहतरीन हंसी मजाक कॉमेडी से भरपूर पारिवारिक गम्मत नारी हे महान ओखर करो सम्मान। संगवारी हो, एकर पहली ये नाचा पार्टी के आप मन गम्मत देखे होहू करम के लेखा। त संगवारी हो, अगर आप मन ये करम के लेखा देख ले होहू त आप सब ला बहुत बहुत धन्यवाद। अगर नई देखे होहू त जाके मोर चैनल में देखव करम के लेखा। त चलो आओ संगवारी, अभी देखथन हमन हा नारी हे महान ओखर करो सम्मान। देख ले ईमान से, हमर घर के बहू कहाँ गे हे तेखर अता पता नहीं हो, हैं? आजकल के बहू ला चिल्ला देबे त का कही, मोर सास जनम के कलकलहिन ताय। एक कनिक नहीं देखा, दिन भर टिरी टिरी चिल्लात रहिथे, ओखर चाल हरी देखत किरवा परेतिन। तहू नहीं हस बड़े खांसत न खोसत नहीं। त थोड़ा खांस के आय करो। अब कब ले आ जाथे हो, कति बेर ले तो भला बता। नहीं आवय, पिए हे तेखर नाव लेके आवत हे। हाँ। ए दे, हाँ, बिहान के कचरा परे हे बहराय नहीं। आज गांव में दसेला मानत हन, सगा मन आई जाथे। अब कहिबे त ए दे मोला चिल्लावत हे। जइसने बहू कोन मेर के घुरघुरही पाए हे बहिनी, तइसने टुरा मेड़वा। बस मोहनी खवा दे हे ओ, हाँ? एक शब्द ना आड़ी काड़ी करय, ना आय, एक शब्द वाला बोलय बहू ला। आहे, 8 बजे सुत के उठही, हाँ? 10 बजे कोलगेट ब्रश घसही अउ 12 बजे नहा के आही। ततका बेरा चाय बर तैं देखत रही। अउ मोरे भाग म रही दोखही छूतही जा लेना, आज ए टूरा के मजा ल मैं बताहाँ। घर म होही त। बोलिए धरती मैया की, जय। बोलिए भारत भुइयां की, जय। अउ जतन करा भुइयां के संगी, जतन करा। जतन करा भुइयां के संगी, जतन करा रे हाँ। जतन करा भुइयां के संगी, जतन करा रे। जतन करा धरती के संगी, जतन करा रे। और जतन करा रे। ओ, मोर जतन करा रे। मैं माटी महतारी ओ, सुख दुख के संग देवइया संगवारी ओ, संगवारी। जतन करा भुइयां के संगी, जतन करा रे। जतन करा धरती के संगी, जतन करा रे। हाँ, जतन करा भुइयां के संगी, जतन करा रे। जतन करा धरती के संगी, जतन करा रे। तुंहरी अंगना म ठाड़े जनम के भूख प्यासे। अपन तन के पसीना दे दा मन। तुंहर हंडा के बसनी मन, तुंहर हंडा के बसनी मन, सरग के दुआरिया, मैं माटी महतारिया, मोरे जतन करा रे। जतन करा भुइयां के संगी, जतन करा रे। जतन करा धरती के संगी, जतन करा रे। हाँ, जतन करा भुइयां के संगी, जतन करा रे। जतन करा भुइयां के संगी, जतन करा रे। अब काय करत हे, सियान समरथ मनखे हो, बाहर हन, काय करी? बहू ल कहत हन, बहू ल दुख हे, बेटा ल कहत हन, बेटा ल दुख हे। हेलो, देख तो, चलो गा, कहाँ? ए घर के ओर। अगर मैं नहीं जाहूँ तो एक झन मोर माँ हे अउ मोर बाई जी हे, मोर बिना खाना नहीं खावे। अउ मैं तो तीन नाश्ता करे हूँ, अउ मन भूखा रहे तो कोई मजा नहीं आवे। तो एकर से अच्छा मोला चलना चाही कहाँ? ए घर के ओर। हाँ, सावन के झूलों ने मुझको बुलाया। परदेसी घर वापस आया। सावन के फूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। कांटों ने फूलों ने मुझको बुलाया, कांटों ने फूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। दाई, ले बताओ, रात दिन हाथ गोड़ के पीरा में कहरत हे, अउ घर में बहू नइ रहय, तइसे घर भर ला बाहरत। दाई, का रे? खुशी रह। मैं काला पटक दिस कहिके डरा गे रहेंव। भैरी नइ होय हंव, दाई दाई कहत हंव, सुनत हंव। दाई, का होगे? का बात हे, काबर आवाज लगावत रहे? का बात हे, काबर आवाज लगात रहे? त मोर चिल्लाय कोई हक हे नहीं, कोई मतलब ही नहीं हे के। मैं ये नहीं पूछत हंव। हाँ, नहीं चिल्ला तो चिल्लाय के सब कुछ हे। तैं मोर माँ, मैं तोर बेटा होत हंव। तैं मोला हर वाक्य में, हर कुछ में आवाज लगा सकथस। का नाम से आवाज लगाय हस, कहत हंव? अइसे का? कहाँ गे रहे तेला पहिली बता, इही बेरा होथे आके तो। हमर गांव में आज विजयदशमी दशहरा मनाय हन। आसपास के संगी संगवारी मन, सब मोर दोस्त यार मन आय रहिन हे। रोहित कुरवंशी जी आय रहिस। सुने का, ए नाम से कथे, "चल जोशी जी, ए तो नदी तरफ जाबो, ओही तरफ मैच होथे, थोड़ा बहुत क्रिकेट देख लेबो," कह दिस हे। बढ़िया करत हस, क्रिकेट खेले में तोर दिन गुजर जही, मैच देखे में तोर पेट चल जही, तोर काहीं लगथे, खाली लागे रे। एक ले दू होगे, दू ले तीन ही होगे। ना तक गेंदा बन गे, लइका बन गे हवय। कहा का तरके नहीं तो। नहीं होय, क्रिकेट मैच देखे ल गे हे, लेकिन काहीं चिंता फिकर नहीं हो। ना चल लइका बन गे, गेंदा बन गे, अउ चिल्लाथे त महतारी चिल्लाथे कहिथे। धान के मुर्रा जोंधरी के लाई, मोला मिल गे, कोनो ल झन मिले तोर सही दाई। दाई। अतेक पान म खराब हो, हाँ। नहीं, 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 नहीं। तैं चिल्लावत हस, मैं सुन लेंव। अउ दूसर लड़का नहीं सुनही त बेकार हे ना दुनिया में। एक बात हे, हाँ। दाई, मोला भूख लगत हे, पूजा कहाँ हे? मैं खाना खाय रहितेंव। ले। आज किंजर के आवत हे, दाई खाय हे धन नहीं, तेखर चिंता फिकर नहीं। कहत हे दाई तैं खाय हस धन नहीं, मोला नहीं पूछत हे, अपन पेट के भूख मरत हे। त कहाँ हे पूजा ह, बता, मोला भात दिही। ओही ला कहिती दाई मोला भात दे कहिती, त मैं नइ देतेंव का? अतका दिन के हेर के देत रहेंव, आज बारे बाई आगे, बाई कस रे, मोर करा मांगते त मैं नइ देतेंव का? तोर बाई दिही तोर पेट भरही, तोर बाई दिही तोर कौरा लाही, मोर से मांगते, मांग देतेंव खाय ला। अरे बाप रे दाई, एकरे सेती गांव के मन कलकनहीन कथे, तैं खुद कहत रहे काली जुआर। दीपक तोर दाई ल बरज ले कर बेटा, खूब चिल्ला देथे गली में कहिके। अब मैं का कहंव दाई, तैं बता। दाई ल मैं कुछ बोल सकथंव का? कोई अधिकार नहीं बोले के। दाई, तैं कइसे अइसे सोच ले के पूजा ह आही तो खाना दिही, माँ ला नहीं पूछे करके। मैं पूजा के नाम ले हंव तेकर कारण हे, पूजा खाना दिही, माँ बेटा दूनों खाबो। कोन जनी रांधे धानी, बिहान के तो बहिरी नहीं परे घर में, दे देख ले बाहरत हंव। दाई। हैं? तो चूल्हा ल कोन फूकत होही, भगवाने जाने। तैं अपने आप ला कइसे सोच लेथस? बिला में सो के मोला सुखा में सोवाय हस, उंगली ल धरा के गली में रेंगाय हस, छोटे से बड़े करके मोला एक के दो करे हस, अउ रात दिन प्यार के बोली मा ए मोर तन ला भरे हस। चल भाई, ये तोर बात ला के कर, मैं तोर बात मानी हंव। दाई। काय रे? तेरी उंगली पकड़ के चला, ममता। अरे, गोठा दीपक तोर। नहीं, नहीं, मैं आज बात करूँ। पकड़ के चला, ममता के आंचल में पला। नहीं, बात करो मैं। ओ मेरी माँ, मैं तेरा लाल। क्या रे? माँ, ओ मेरी माँ, मैं तेरा लाल। तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला। माँ, ओ मेरी माँ, मैं तेरा लाडला। भगवान बेटा देवारी। आई, अब एला काय मुरधुंगी आगे ले भला बताओ। ना तो कहीं जांव, ना ते जगह ले डोलंव। कुछ भी शब्द बोल लेबे माँ, एक शब्द न बोलंव। तोला काय होगे रे? मोर माथा तोर शरण हे, सही बात ला नहीं बताबे, मर जहूं जहर खा के मोर। ये दाई, तैं काबर मरबे मोर बेटा, इती आ ना गा। तैं मोर एक झन बेटा, एक ठा आँखी, एक ठा कान हस गा, हैं? हंडा कस सीथा एके झन हस। दीपक, तैं मर जा, मैं बोलंव नहीं किथस त मैं का जी के रइहंव गा? माँ। आज तैं हस त मोर दुनिया हे, तैं नहीं त कहाँ हे मोर दुनिया? 1 रुपया के चना ल दे देबे, लइका मन फोलथे। ऊंचा आवाज में चिल्लाथच माँ, जतेक माता मन बइठे सब मोला बोलथे। दीपक, मैं भले मुंह के कलकलहीन हंव रे, लेकिन दिल के नइ हंव बेटा। हैं? मोर जुबाने वइसने हवय रे। मैं कुछ नहीं जानंव माँ, का कारण तैं चिल्लाथस, का कारण ये ऊंचा आवाज लगाथस? मैं तो तोर करा ऊंचा आवाज नहीं लगा सकंव ना। तैं बात ल तैं नहीं बताबे, तब तक जो बोले हंव काम मैं आप ला करके ही दिखा दूं। देख ले, आज मैं चिल्लात हंव, काबर चिल्लात हंव, कइसे चिल्लात हंव, तेला तोला दुख लगत हे। ना मोला पानी देबे त ना पीहूं, ना भोजन देबे त मैं खाहूं। मोर नाम दीपक, बोले हंव करके जरूर देखाहूं। सही में टूरा कहीं खा पी के मर जही का दाई? लागत रहे हंव कर्जा, मेहनत करके चुका दूहूं। तोर बदनामी नहीं सुनंव माँ, ये दिल में चाकू। नहीं, नहीं, नहीं दीपक, तैं काबर अइसना सोचथस बेटा? मैं आज जियत हंव तोरेच बर गा, मैं काबर चिल्लात हंव तेनो ल कम से कम मोरो बात ला सुन बेटा। हाँ त माँ, वही बात ला मोला बता, का नाम से चिल्लाथस? आज ई धन दौलत खेत खार ला कोन पूछही कहिथंव गा? हाँ माँ। हैं? हाँ। आज मैं चिल्लात हंव त मोरो तो एक ठो कारण होही। गांव बस्ती म सगा सोदर आथे, महूं जग चार जगह आथंव, जाथंव, बइठत हंव। हाँ माँ। गांव बस्ती म तरिया नंदिया जात हंव। हाँ, हाँ। आज पारा बस्ती म काय कहत हे? कस ओ मंटोरा, के झन हे तोर नाती अउ के झन हे नतनीन कथे गा? हाँ। तोर बहू के काय झन लोग लइका होइस धन नहीं कहिथे। ओतके बेर सुनथंव दीपक, फाट जाथे धरती समा जाथे। लगथे माँ, लगथे। आज मोरो नाती नतनी रहितिस बेटा। हाँ, हाँ। सुंदर खेलावत रहितिस। अच्छा, अच्छा। सुंदर दुकान लेगतिस। सबले लगथे माँ। आज ये आँखी ह तरसत हे, मैं नाती अउ नतनी देख लेतेंव कहिके। हाँ। आज चोला मोर कलपत हे। हाँ। ये धन दौलत के पुछइया नहीं हे बेटा। वाजिब बात। आज मैं हंव, मोला पूछत हे मोर बात तैं हस। हाँ। तोर बात कोन हे गा? वाजिब बात। आज 15-20 साल हो जही तोर बर बिहाव होय दीपक। हाँ। आज ये आज काले काल देखत देखत जीव छूट जाही बाबू। वाजिब बात हे माँ। मोर कोरा में एक झन मोर नाती नतनी ला डाल दे बेटा, त मैं कुछु नहीं मांगंव तोर से। तैं मोला बोले हस ओ जगह मेर के दवाई ला के खिला दे, बइगा भुनिया दुनिया भर के मैं सब कार्यक्रम तोर कहे के अनुसार करे हंव दाई। अरे कोनो मेर पैसा मिलतिस लइका त मैं खरीद के ले आतेंव। ये तो भगवान के मर्जी हरे माँ। ना तैं ला सकस, ना मैं ला सकंव। अगर दिल में कुछु रखे होबे, ओला बोल, मैं वो काम करे बर अभी भी तैयार हूँ। तोला लगथे ना? हाँ। कि आज मोरो लइका रहितिस, महूं ल पापा कहितिस कहिके। आप ला दुख मत होय कहिके मैं आप ला कुछ नहीं बोल सकंव माँ। काबर अइसना सोचथस बेटा? आज तोले छोटे छोटे तोर दोस्त यार मन के, तोले छोटे कई झन साथी के बर बिहाव के सबके लोग लइका होगे। मैं कहिथंव, बइगा घुमिया त अब्बड़ देखायत गा। बइगा घुमिया के लट परहेज नहीं कर सकत हव। पहिली के आदमी मन परहेज करे कि बइगा ल देखाय के बाद 12 महीना मइके नहीं जात रहिसे। हाँ, हाँ। 12 महीना दूसर घर के साग नहीं खात रहिसे, दूसर के साबुन म नहीं नहात रहिसे, मेड़ो नहात के नहीं जात रहिसे। अब के बहू बेटी ल कहिबे, 12 महीना म 12 घा मइके जात हे। कहाँ ल होवय? मैं ये कहिथंव, हाँ। मन भर दौड़ाय, करम भर पाय कहिथे। हाँ, हाँ। ए दुनियादारी ला छोड़ हटा। हाँ। कोनो देवी देवता म पानी नहीं रहिथे, कोनो देवी देवता के उपास नहीं रहे। हाँ माँ। तैं ह ना, आज के दुनिया म डॉक्टर से बड़े भगवान नहीं हे बेटा। वाजिब बात हे माँ। साइंस के अनुसार से ना डॉक्टर वाजिब में भगवान हे। त मैं ये कहिथंव। हाँ। तैं जा डॉक्टर घर लेग जा पूजा ला, हाँ। बहू ला। हाँ, हाँ। सुंदर ओखर तन के चेकअप करा, का प्रॉब्लम हे, का बीमारी हे। साथ साथ तोरो चेकअप करा ले। हाँ। हैं? अउ जेन पैसा लगही तेन ओखर तन म लगा दे। यही बात ला मोला पहिली बताय रहिते। अरे, तोरे आशीर्वाद पाके तो मैं संसार में सुख से दिन बिताहूँ। अउ धन्य हे मोर लक्ष्मी माँ कि तोर जइसे के चरण मैं कहाँ पाहूँ। शाबाश। यही बात ला मोला पहिली बताय रहिते, ये दिन मोला देखे बर कहाँ मिले रहितिस। बेटा, तैं सियान हो गे हस गा। हाँ। कहिथे ना, आदमी लइका जब तक रहिथे तब तक बिहाव नहीं होय। ले चल ठीक। बिहाव होय के बाद सियान हो जा, समझदार तोर ऊपर। पूजा आही, मोर कमरा में भेजबे, मैं तैयार होत हूँ। हाँ, ले चल ठीक हे। हे परमात्मा, अरे कोई भी ठंडा चीज ला खाबे तो पकड़थे सरद। दाई त अपन भाषा में बता दिस, पर लोग लइका के नाम से महूँ ल लगथे कुछ कुछ तो दर्द। ऐ, बने बने नोनी। अभी आवत हँव तरिया ओ। कतका बेरा ले तुँहर रस्ता देखत रहेंव बहिनी। मैं नहा डरेंव त आवत हँव या। तुँहर संग म नइ हाँसँव, तुमन अब्बड़ हाँसत हव, हाँसत रहा बहिनी, तुँहर संग म नइ बुलावँव। जानथव या, तुँहर भइया कतका भुखमर्रा हे तेला। ओ मोर घर म मोर रस्ता देखत होही, अउ हमर सास भी अब्बड़ चिल्लाथे। त जात हँव बहिनी, मैं तुँहर संग म नइ बुलावँव। तुमन मस्त नहा खोर के आहव। दे तुलसी मैया वरदानी तेना, सदा भरा रहे मेरा घर अंगना। मैंने जिसे चाहा वही मिला सजना, मैंने जिसे चाहा वही मिला सजना। भाग जागे संगे हुआ मेरा सपना, भाग जागे संगे हुआ मेरा सपना। मैंने जिसे चाहा वही मिला सजना, मैंने जिसे चाहा वही मिला सजना। भाग जागे संगे हुआ मेरा सपना, भाग जागे संगे हुआ मेरा सपना। दाई, आगे, दाई कहत। काय? पाँव परत हँव दाई। खुशी रह। कहाँ गे रहे? कतका बेर म आत हस? तरिया गे रहेंव दाई, घर म एको कनिक पानी नइ रिहिसे, त चल संगे संग पानी ले आहाँ अउ नहा के आहाँ कहिके तरिया चल दे रहेंव। अइसे, त तरिया म तोला जगह कमी पड़ गे रिहिसे कि पचरी म जगह नइ मिलत रिहिस के पानी सुखा गे नरवा के, तोर मुँह म आगी लगा? 4 घंटा म आवत हस, खाए के बेरा हो गे, चिल्लाही कि नइ जानत हस का? उसने बात नोहे दाई। त? नोनी मन ओतके बेरा आ गिसे, कहिथे भाभी दू ठन कपड़ा ला साफ कर दे, ओकर बाद चल देबे कहिके, तेकर सेती बेरा हो गे ओ। ले, इहाँ धोबनी लौटे हवय। ला दे हा, ओ गाँव भर कपड़ा दे दे हा। वो नोनी मन के कपड़ा धोए बर इहाँ रुके रहिसे, घर म बहिरी नइ परे हे। ये देख ले मोर बहू के चाल ला। हाँ? तोला कहीं लगथे धन नइ लागय? उहाँ कपड़ा धोए ल गे रहे चुखर, अउ ये घर के चूल्हा जाए, घर के बुता हा। मैं कर लूहूँ दाई सब ला। अउ तोर बेटा आ गे ओ? नहीं, उहाँ गे हे, उहाँ जाबे का, कुरा गे हे। आ गे हवय, जाव दे हवय तोर खोली म। हेलो। अई, आ गे हो या? हाँ जी, मैं आ गया। पाँव परत हँव। आनंद रहा, खुशी रहा। का बात हे ओ, भारी खिलखिलात हस। अइसे का पा गे आज? अरे पगली। भारी खुश होवत हस। मैं तो हँसत हँव पूजा। हाँ पर वो? तैं काबर हँसत हस? ए वो, हाँ, हाँ। सुनत हस जोड़ी? हाँ। तोर चेहरा ला देख के मोर रात होथे वो। ए दे। अउ तोर चेहरा ला देख के मोर दिन होथे बइहा। अच्छा। तोला देखथँव ना, हाँ। त मोर मन ह बड़ खुशी रहिथे वो। अरे यार, होना चाहिए। अपन पति ला देख के पत्नी खुश नहीं होइच, वो नारी नोहे, कोहनी हे। कोई काम के नहीं हे वो। सुने का? हाँ। अब पत्नी ला देख के पति खुश नहीं होइच, वो पति नोहे, पटनी हे। अरे नारी पुरुष काय जानथस? भगवान के बनाए वो जांवर जोड़ी होथे। हाँ वो। पूजा, हाँ जी। अतका सुंदर तोर चेहरा, अतका सुंदर चेहरा पूजा, दांत में मोती झरत हे। चल, ज्यादा तारीफ झन कर। का बतावँव रे मोर जान के टुकड़ा, तोर रूप चंदा से भी ज्यादा। पूजा। हाँ वो। धन धन तोरी रूप गोरी, हे धन धन हे तोरे। जिंदगी भर हे राजा, तोर बर तोर मया अउ दुलार। धन धन तोर रूप गोरी, धन धन हे तोर सिंगार। जिंदगी भर हे राजा, तोर बर तोर मया अउ दुलार। तोला गढ़े हे विधाता बने मया डार के। बंधना झन छूटे रखबे बने गांठ बांध के। मोर बर तोर मया होला। धन तोर रूप गोरी, धन धन हे तोर सिंगार। ए, तोर मीठी बोली मा अमृत भरे हे, तन अउ बदन मा जइसे मोहनी जड़े हे। कंचन काया मोर तोरे बर बनी हे, कोन ला बतावंव सबके आँखी गड़े हे। ओ, तोर मीठी बोली मा अमृत भरे हे, तन अउ बदन मा जइसे मोहनी जड़े हे। कंचन काया मोर तोर बर बनी हे, कोन ला बतावंव सबके आँखी गड़े हे। तोर बर अर्पण हवय मोर सगरो जनम। महूँ सौंपे हवंव राजा अपन तन अउ बदन। ओ तोर बर अर्पण हवय मोर सगरो जनम। महूँ सौंपे हवंव राजा अपन तन अउ बदन। मोला छोड़ के झन जाबे मझधार। कइसे? काई? मोर बर तोर मया अउ दुलार। धन धन तोर रूप गोरी, धन धन हे तोर सिंगार। पूजा। हाँ वो। कहाँ आगे? ए तो मोला हॉस्पिटल कस लागथे या। लगत हे ना? लगत तो हे। काबर लाए हंव जानथस? काबर लाए हस वो? एती सुन। तैं समझत रहे दाई ह चिल्लाथे करके। दाई के चिल्लाए के कारण यही होइस हे कि दुनिया के ला मोर ले छोटे-छोटे मन के नाती पोता हो गे हे। हाँ वो। ता तोरो गोदी में बालक होना चाही, महूँ अपन नाती ले खेलाहूँ या नतनी ले खेलाहूँ करके, वो ए आस लगा के हमला ए अस्पताल में भेजे हे। बढ़िया बात यार। अउ तैं समझत रहे कि सास माँ चिल्लावत होही अइसे करके। नहीं वो, सियान सामरथ ते ओतका नहीं कही या। अइसे का? ओकरो तो मन करत होही वो कि नान नान नाती पोता खिलाते पिलाते। हाँ, हाँ, कहिके। ओकरेच कारण हे। अतका दिन होगे हमर शादी बर बिहाव ले या। अतका दिन होगे भगवान ह मोर कोरा सुन्ना रखे जोड़ी। एक काम कर, हाँ, वो? अस्पताल में आगे, मैं डॉक्टर साहब ला आवाज लगा। हाँ यार। ए डॉक्टर साहब, ए डॉक्टर साहब। जी, अंदर आइए। डॉक्टर साहब, नमस्ते डॉक्टर साहब। नमस्ते, नमस्ते। जी, बैठिए। नहीं, बैठ ले हंव, पर मैं बतात हंव आप ला। मैं अपन पत्नी ला लेके आए हंव। अपन पत्नी लेके आए हैं? हाँ, मैं अकेला नहीं आया हूँ। तो कहाँ है आपकी पत्नी? बाहर में खड़े। तो उसको अंदर ले आओ ना। चल ठीक है। पूजा। हाँ वो? हमर 16 साल के जिंदगी ल हम मेटे हन, अब हमर तकदीर खुल गे तो अच्छा डॉक्टर ल भेंटे हन। नमस्ते डॉक्टर साहिबा। नमस्ते, नमस्ते, बैठिए। सुनाइए। डॉक्टर साहिबा, हाँ? ये मोर पत्नी हरे। अच्छा, कहाँ से आई हो? बिलई डबरी से। बिलई डबरी से? हाँ, कहाँ पे होती है? अच्छा, क्या प्रॉब्लम है? अच्छा, भैदबंद स्टेशन भाटापारा के अच्छा, वही वाली। हाँ, वही वाला है। अच्छा, वही वाली ना? देख, आप ला सुने हंव कि अच्छा खासा लोग लइका के बारे में इलाज करथे करके। जी, सही सुने हो आप। सही ना? हाँ। तो वही नाम से मैं आए हंव। मोर लोग लइका नहीं होय, लोग लइका के बारे में अपन दोनों इलाज तो आप मन की शादी कितनी साल हो गई? 16 साल से ऊपर हो गई। 16 साल हो गई? जी मैडम। तो और कहीं दिखाई कि नहीं दिखाई? अब डॉक्टर के बारे में तो नहीं दिखाए। अच्छा। हाँ, ऐसे जड़ी बूटी लोका जो जैसे भी गांव में चलथे। चल ठीक है। ये चीज चले हे। हाँ, तो चलो ठीक है, टेस्ट करना पड़ेगा। ठीक। तो आप बाहर जाके बैठिए। ठीक। ठीक है, आपके नाम क्या है? पूजा। पूजा, देखो पूजा, टेस्ट करना पड़ेगा। चलो यहाँ पे बैठो। कैसे रे, ठीक से खाना वाना खाती कि नहीं खाती? आप तो बहुत एकदम कमजोर हो। नहीं खवाए डॉक्टर साहब। नहीं खिलाती खाना? नहीं। तेरे को पति को बोलना, अच्छा अच्छा ला कर देगा। जी डॉक्टर साहब। एक काम करिए पूजा, आप बाहर जाके बैठिए, अपने पति को अंदर भेजिए। ए वो। पूजा, कैसे एकदम से गुरगुरा गे? ते जाना ओती खुसरे रे। कैसे? देख तो कतका जोर से सूजी लगाइस ओ, अब्बड़ पिरावत हे। अरे पगली, एकर से बढ़ के कोई डॉक्टर नहीं है दूजा। पहली बार में सुई, दोबारा में लगाही सूजा। चल वो, तहूँ कैसे कैसे मजाक करथस? बाटल, बाटल चढ़ाई, त उसने कही ना या। मैं सूजा कथों ओही ला। जा ना अंदर, बुलाइस डॉक्टर। बुलाइस हे? हाँ। डॉक्टर साहिबा। जी। आप चेक करे हो? चेक तो किए हूँ, आपकी पत्नी माँ बन सकती है। माँ बन सकती है। बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर साहब। लेकिन हाँ। एक बहुत बड़ी प्रॉब्लम है। प्रॉब्लम? हाँ। का प्रॉब्लम है डॉक्टर साहब? आपकी पत्नी की हाँ। बच्चेदानी में प्रॉब्लम है। तेकर इलाज हो सकथे ना? इलाज हो सकती। कतेक पैसा लग जाही डॉक्टर साहब? वही ज्यादा कुछ नहीं। हाँ। 2 लाख रुपए लगही। 2 लाख? माई बाप, 2 लाख रुपया काहे मेर धरे हे डॉक्टर साहिबा? 2 लाख रुपया तो जुगाड़ करे बर टाइम लगही। हाँ। बनतिस त आप मन हमला समय देतेव, ज्यादा अच्छा रहितिस। ठीक है, तो आप मन कितने दिन की समय मांगत हो? आपे बताओ, ज्यादा अच्छा रही। देखो, उसकी हालत बहुत ज्यादा खराब हो जाही, हाँ। है ना? तो मैं बोलत हूँ, एक हफ्ते के टाइम है। 15 दिन के समय दे दो, ज्यादा अच्छा रही। चलो ठीक है, 15। ठीक है ना? हाँ। डॉक्टर साहिबा, हाँ। 2 लाख रुपया तो लगही। हाँ। पर पूजा माँ बनही कि नहीं बनही, बताओ। बिल्कुल माँ बनही पूजा, हाँ। बनही ना? ठीक है, और ना कुछ मैं दवाई देवत हूँ, अच्छा। ओला समय समय में खिलाना है। ठीक, ठीक। देखिए। जी। ये वाले है ना? हाँ। एला ना खाना खाए के बाद सुबह शाम खिलाना है। ठीक, ठीक। ठीक है। अब ये वाले ना है। हाँ। इसको ना खाली पेट में खाना है। खाली पेट में। देखो, आपकी पत्नी बहुत कमजोर हो गई है, है ना? जी, जी, जी। अब कुछ टॉनिक फिर लिख देता हूँ, ठीक। मेडिकल से मंगा लेना। ठीक है, ठीक। अब बिल्कुल ओकर ध्यान रखना। बिल्कुल। 15 दिन के लिए आप दे रहे हो ना? ठीक है। चल, ठीक है। अच्छे से रखना पत्नी को। ठीक है। बड़ा चिट्ठी आप बोले हो ना, ये काय लिखथे मोला बोले नहीं। अच्छा, जो टॉनिक लिखा हुआ, हाँ। वाले ना। ये देख लेना, है ना? जी, जी। ये वाला जो लिखा है, जी। ठीक है, वही टॉनिक को ला कर ना, उसको सुबह शाम गरम पानी के साथ में पिलाना है। डॉक्टर साहिबा। जी। तो पूजा जरूर माँ बनही ना? पूजा जरूर माँ बनही। ये दवाई खाए के बाद, इलाज के बाद, ठीक? गणेशपुर में पूछ लेना। हाँ। यहाँ तो बहुत इलाज किया हूँ मैं। ऐसे का? हाँ। मोला विश्वास है। नमस्ते। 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 खुश हो गए कसम से, मोर पत्नी माँ बने। पूजा, ए ले रे। एकरे कारण मैं करत हूँ अपन आप ला खिरखिर, पूजा कहिथव तेला आगे मिर्गिन। काबर गुसिया गे? काबर नहीं गुसियाता? चाप दिही का रे? जा ना वो डॉक्टर साहिबा ला अउ 10 बार नमस्ते, नमस्ते बोल, जा ना बोलबे। गलत। गांव में बिलई खार में सांप हे, का समझ के बोले पर तोर मन में पाप हे। एक बार बोलते हो, 10 बार बोले तोला का जरूरत हे? अरे बही एती आ, मैं तो तीन बार बोले हूँ, शुभ समाचार ला बताहूँ ना तो तैं छह बार बोल। कैसे हो? छह बार। डॉक्टर साहब मोला बोलिस हे, ए दवाई दिस देख, 15 दिन के लिए। अउ तोर इलाज होही ना, हाँ। तो जरूर पूजा हा माँ बनही। सही में हो? गारंटी के साथ। ए जोड़ी। हाँ। सुनत हस? हाँ। तैं मोला अतका बड़ आज खुशखबरी देच या। हाँ। तो मोर मन ह खुशी से समात नहीं हे वो। ऐसे का? हाँ वो। आज बरसों बाद मोरो कोरा म नान नान नोनी बाबू पलही या, मोरो आंगन म नान नान नोनी बाबू खेलही वो। हाँ, हाँ। आज बरसों के सपना हमर पूरा होही। पूरा होगे ना? हाँ वो। तो ये जिंदगी हमर का बनथे जानथस? पूजा। हाँ वो। दवाई धर। अरे पगली, डॉक्टर साहब के जबान सुन के ना मोला बड़ा खुशी आथे। पूजा। हाँ या। तुमसे बना मेरा जीवन सुंदर सपना, तुमसे बना मेरा जीवन। तुम मुझसे जुदा न होना, कभी मुझसे खफा न होना। तुम मुझसे जुदा न होना, कभी मुझसे खफा न होना। तुमसे बना मेरा जीवन, सुंदर सपन सलोना। तुम मुझसे जुदा, कभी मुझसे खफा न होना। देख ली वो, हमर घर कोतवाल ह बिहान के निकली, काकर घर मुख ला लेके बइठे हे, धन का करत हे, अभी ले ओकर अता पता नहीं हे वो। चलो बाबू पीला जाथे, कोनो मेर बइठे होही। अई हमर सौ टूरी ल देख ले, राहेर काड़ी खपरा ला वो खात हे, दिन भर गोल्लर बरोबर गली गली घूमत हे, ओकर मुर्दा निकलत हे वो। आवन दे ले, दुनों झन के मजा ल बतावंव वो, जतके नहीं कहत ततके अउ चढ़त जात हे मन, हाँ। गाँव वाले मन सुनो, सुनो हो, आज विजयदशमी दसेला मनावत हे हमर गाँव में। छत्तीसगढ़ी नाच पार्टी संगी जहुरिया ग्राम बिलई डबरी के आए हे जिला बलौदा बाजार से। जेन हल्ला गुल्ला दारू पी के करही, तेन ला मरत मला मार परही हो। गाँव वाले मन सुनो, सुनो, जेन एक पौवा पी के हल्ला गुल्ला करही, अउ मरत ला मार परही हो। जेन एक बोतल कहूँ पी के कोनो जग बाइज्जत चिचियाय रही, ओला बाइज्जत घर तक सरपंच के भैंसा गाड़ी म हुमराया जाएगा हो। अब एक पौवा पीना धुन बाटल पीना, फैसला कर लो। हाँ जी, अउ चिचियाहा त बाइज्जत सरपंच के भैंसा गाड़ी म लेगही। हाँ, है वो बात हे। हाँ, अउ एक सरकारी अउ सूचना आए हे। माई लोगिन हो या बाबू पीला लइका हो या जवान, 5 फीट के दूरी बना के रहना हे हो। अउ घर से निकलना अपना अपना मुहरक्का लगा लेना हो। वो तोपे वाला। चलो दादा। अरे, अरे, एक ठन तो भुला गे यार। हाँ, काली जुहार तुहर गांव में गोदी खुलही। जेकर गैंती रापा भोथवा होही, वाह वाले बात का हे जी? भोथवा म थोड़े पैसा मिलही, धार म मिलही। अपन अपन गैंती रापा ल धार करवा लिहा। चलना चाहिए मोला घर, काबर हमर यहाँ देखत होही। गोंदा फूल गे मोरे बहिनी, गोंदा फूल गे मोरे भैया, जिवरा ला लागे ना। जिवरा ला लागे ना। गोंदा फूल गे मोरे राजा, गोंदा फूल गे मोरे रानी, छाती आय बर तो आ गेंव दादा, हमर घर देखत हंव, दरवाजा बंद दिखत हे। आवाज लगा के देखा, हमर इहाँ मोट्ठी हर हवय, धुन नहीं हे ते। या, मोट्ठी के देखे मारथे धक्का, मैं कुड़ुक ला फेंका देथंव गा। कइसे करबे? दबा देथे मोला यार, तेकर सेती कराथंव। या, या, मोट्ठी हो। आगे तइसे लागत हे वो, एक कोतवाल हो। जाव एकर आरती ल उतारी, हाँ। आ, मोट्ठी हो। तोर आँखी दिखत हे, नहीं दिखत हे? कहाँ घूमत हस तो? रात दिन गली खोर सुहाथे, घर में काबर आथस मुख ला लेके? जा ना बइठे रहिबे हो, हैं? कहाँ गे हस त गे हस? तोर गोसाइनी ला लेगे हस। ये ओतको म दुनिया भर ला सुनावत हव, हे, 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 के दांत ला निपोरत हे। तोर आदत ला देख के मैं खुश हो गेंव कोतवालिन। हई? हाँ। कइसे हो? या दसहरा भरारिस हमर गांव में। हाँ। त ना, मैं जलेबी ल खा डरेंव अउ रस ह जम्मो चुचुआ गे। लरहा नहीं तो। अउ रस ह चुचुआ गे त माछी मन झूमत ना। हाँ। तेला तैं अइसे हाँकत हस, हाँकत हस, हाँकत हस। ले बता मोला माछी हाँकइया, तोर आँखी फूट जातिस नहीं तो, मैं माछी हाँकइया लागत हँव? हाँ, अतेक बड़ कोतवाली, तोर नजर ह नहीं दिखत हे, मोला माछी हाँकइया बनावत हस। त ये ह का चीज हे वो? अई, एकर बिना हमर माई लोगन मन के ना मुँह डहर ला गोठ ह नहीं निकले वो। कइसे वो? अई, झगड़ा लड़ाई होय बर रहिथे ना, त अइसे हाथ ला मार मार झगड़ा होथे नो। हव दाई हो, तुहू मन असने एक्शन मारथव अपन अपन घर म वो। मुछना झन मारहू, आँखी कान कोचका जाय। मैं ये कहिथँव तोला वो। कइसे? सरपंच ह घर म आय रिहिसे, पूछत रिहिसे, "कहाँ हे कोतवाल ह, कोतवालिन?" कहिके। हाँ। अउ तैं ह जाले हस, बइठे हस 12 बजत ले। हाँ। अउ तैं गे हस तो गे हस। हाँ। अउ सउत टूरी कहाँ ओकर मुर्दा निकलत तेन ओकर नास हो जातिस तेन ह वो। हाँ। मैं ओकर ददा के नौकर लगे हँव। राम के खवा हँव। काहीं बुता के काम के वो। अरे भाई, गेन चुप रह। पहिली कतका आय तेन दरी मोट डांट रहे हँव, देख ले सुखा काड़ी होगे निमगा। ये दादा, हाँ दादा, दादा, दादा। दादा, दादा करत हस तू। मोर कोतवाली नीचा सुखा काड़ी होगे वो। जा तैं वो सउत टूरी ल बला के ना, कचरा गोबर बाचे अभी फेंकही, मैं ओकर नौकर नहीं लगे हँव, हाँ। अरे भाई, दू झन मोर माई लोगिन हे दादा हो, काय करबे साले लग। कोतवाली के धनहा मिले 10 एकड़ तेला खाबो कहिके सकलावत हे। नहीं, त उही ला तियारते काम बुता ला त काबर नहीं करतिस, त गली डहर मुख ला लेके निकल जाथस, अब मोर बात ला सुने नहीं। झन माई लोगिन हे, दूनों झन सुनता लगा कमाथे त मोर काय काम रही? हाँ, त जा तो पहिली बला के ला तैं ह वो जल्दी ओला। घर म नहीं हे वो? नहीं हे वो ह। कहाँ निकले हे वो? जा खोजबे। मोला खोजबे कहाथे। चलो दादा खोजे ल, काकर घर जाके बइठे हे। वो डोकरी फगनी घर थोड़े जाके बइठे हे। राह आवाज लगा के देखव। ये रगड़ी वो। हमर इहाँ कोतवाली ला देखेच का भांची? कइसे? नहीं देखे? ते बने बात करेच, नहीं देखे। ते देखेच का भांची रुगड़ी? ले, नहीं देखे। ये रगड़ी वो। अब इही ल सही त सही कहिबे दाई। ले बता, ते बइठ नोनी, बइठ बइठ कहिथस, ओ सब टूरी अउ देख ले ओ, अई कतका ल कर साहव ले बता मैं, अई कतेक ल साहव हो, जा ले लो, हाँ, उही रहित नहीं मैं हीरो, घुस बेटी। दया ले ले साले रगड़ी, आज इतना मार मारँव, इतना मार मारँव, खुद रोए ल बइठ जाँव। आज बतावत हँव नारी महिमा काला कहिथे तेला, ताकत से देखाहूँ तोला आज। आज जा ले मोरो जी रखमी रखमी कर। आ ले ले साले रगड़ी भोंग भोंग ही। आज तोला इतना मार मारँव, इतना मार मारँव, खुद रोए ल बइठ जाँव। आज आ ले ले घर म त आ ले ले, देख लेबे। मारही मोला वो, रुक अभी बतात हँव। कोन तो, कोन डोकरी, कोन डोकरी, कोन डोकरी। ए तेला कहिथे दीदी नारी महिमा, कोतवाल ला टिंगे टिंग नचवात। तुमन हे, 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 हंसत हव। मोला काय टिंग टिंग नचवाहूं, टिंग टिंग कहत हे। तोर खंगे झन रहा रे साले रगड़ी। कइसे करबे? इतना मार मारे हँव, इतना मार मारे हँव, फुल मारे हँव। आज मारबे? मारे हँव। जी परान देख मारबे? पूरा जी परान देख। चिस्सा मार आज, वो खजरी के भूत आवत ला मारा। तोर खजरी मार जही रे खजरहीन। जतका खसू खजरी होही ततका मार जही। आन मार वो। परे का चेते का रे? सारे रगड़ी चेते अब। अतेक सुघर माई लोगिन हे मोर यार। अब ये ले बता, एकर हाथ ह टूट गे हे। कतका सुंदर अभी बइठे हे, मारतिस तीन चार डंडा पीट डरतिस। अब मोर मारा का रे, मारा का रे के हाथ लगवा। तोर हाथ ह टूट गे हे, चल बोला। नहीं चला तोर जांगर ह। साले मोर डंडा खड़े खड़े रहि के गिरबे। अभी मारते तीन चार डंडा परे रहितिस। तोर मुर्दा ह निकला गली गली घुमाता, तोर नास होवा रे दोखही नहीं तो, तोर ददा के नौकरी लगे हे। का रात दिन तोर बुता काम ला करके दे हवे, यक्को डंडा पड़ही। काला मारबे? तोला मार हर सौ टूरी, काला मार हे, तोला मार हे रे नकटी। तोर ददा घर के खात हर भौजी। तो देख ले मोर ददा पुरखा लुटका तेकर नास होवा, तोर लाली धोवा, तोर चूरी खिनवा उतारा रे, बाई खाई नहीं, तोर मुर्दा ह निकला रे। अब नहीं। दोखही, अरे टोनही। चुप ना वो, हाँ। टोनही नहीं थी, ते तो खा डरती घला। देख ले दीदी। हाँ, मैं चेता देथंव। बड़े दीदी के एक मेले सिया राम नहीं भजत। चुप रहा। ये सौथा जइसने पात तइसने माइक्रो पुरता नहीं हो, पानी पी पी के। अरे चुप रहा, नाम ला बोर दूहूं ए गांव का रे। पी ले रे भौजी, पी ले, नहीं त हज के मरबे रे। कस रे तोर डौका टूरा मरन मोर सउत। अब नहीं बाँचव दादा रे। तोर गोसाइया दुनिया दव रे, ओकर खिचड़ी ल बाँटव रे, ओकर रेहे लाडू ल बाँटव रे, तोर डौका अंगूठा ल बाँटव। हमला कही दादा मानबो भौजी। कस रे मोठी। काय? तोल झगरा करे नहीं आवत, गाली मत दे कर। मैं ह? त? मैं काय गारी दे हंव तोला? तोर लाली ल धोवंव, तोर चूरी ल उतारंव केहे हस। त बने केहे हंव, का गलत केहे हंव? ये बने कहि डरिस। कस रे रगड़ी। काय? तैं का केहे? ओकर डौका भीचे पट ला मर। अब ले दाई ददा हो बतावा, तोर गोसइया कोन हरे रगड़ी? तैं मोर पोगरी हरस जी। ओकर बर मैं अधिया हंव ले भल भल। तोर गोसइया कोन हरे? अई, तैं तो मोर बरे बिहाता जोड़ी अच वो। बरी बरी ल खाबे तहाँ लालू ल छोड़। चुप रह। कस रे? काय? अड़ही, तैं कहत हस तोर गोसइया मरे रे। अभीच्चे मर जाय। ए दे अभीच्चे मर गे दादा। ओकर दोनिया ल दाव रे। दाव। ओकर लाड़ू ल खाव रे। खाव। ओकर पूड़ी ल खाव रे। खाव। ओकर खिचड़ी ल खाव रे। खाव। ओकर मुठिया ल खाव। मारही। त हमला कही तोल दादा मानबो भौजी। ए कोतवाल। ओए। दुनिया भर ला कहत हे। हाँ। अब एकर ना 16 के 12 ल पूरो हंव, एकर देखे नहीं तेल देखा हंव। तैं बीच म झन आबे, मैं तोल चेता देथंव। मरा तुम दूनों झन। आर सौ टुरिया। मरा। कइसे करबे? आ ना रे। ए कोतवाल, घुच, घुच मोर जी, रखमी, रखमी करत। घुच दे, घुच दे, घुच, घुच, घुच। ये ले, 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 घुच दे दादा। देख, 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 कहाँ भागत हस? कइसे खुरचत गोला ढीला? ये दादा, ये गोला दादा, ये ढीला। दादा, ये दादा, आज तोर सींग ला टोरिहंव रे सउत। ए, अलवा झलवा गोल्लर थोड़े मोठी। तब? ये हवा जर्सी गोल्लर हे रे। ओकरे सेती सींग नहीं, अभी नान नान निकलत। सींग ह नहीं, अब डिल्ला घलक नहीं हे। आवत हंव सउत टूरी तोर बर। अरे छोड़ा ना, छोड़ा ना, छोड़ा ना। अब नहीं बाँचव दादा। सात भागित रे सउत टूरी परिस मुटका हता रे। तो कहाँ लागिर कुटही? का कुटही मैं दुनिया में नहीं देखे हों ईमान से। निमगा कुटही लग दून कुटही हो गे हच रे। सात भागिच रे कुटही। सात भागिच रे कुटही कहात ले दादा। अब मोला नगद ल कुटे ले। कस रे? काय? काला मारे छे रगड़ी। देख, आजकल जिम जात हंव, ते सोथस ना रात के। हाँ। आधा रात के जात हंव जिम। आधा रात के जिम जात हंव? बड़ा मन हे दादा, आधा रात के जिम जात हंव कथे। कस रे कोतवालिन? काय? काला मारे हच? त खड़े खड़े नहीं देखेच का हो? अभी कतका बदाबद मारे हों रट्ठी ला। तहू मारे हच, इहू मारे, काबर मोर माई लोगिन मन झगरा होवय? ए बनत घर ह मोर कार बिगड़य, अइसे कहिके मैं छोड़ाय ल गेंव ददा, हम उही गदा गद लगा दे। ले भल बता। ए मोठी वा। जादा अउ राहेर खड़ी सुखाय मेरो। मोठी मोठी कहिके मोर में सकल ला मत देखा, चेता देथंव। ए रगड़ी वा। ओ ललबेंद्री में जा। ये दादा हो, ये गांव कुकुर अउ वो पार वाले गांव कुकुर आगे, अउ दूनों झन कहूँ मुलाकात होगे, तब कुकुर मन कइसे करथे? अइसे के को खिसोरवा कुकुर खिसोरिच नहीं, त बने कुकुर ह भाग जाथे डरा के। कइसे ये मन मोला खिसोरत हे? का करबे संगवारी, जतका नहीं हे दू झन, ततका मुस्कान हो गे। जतका नहीं हे दू झन सुवारी मोर, जंजाल हो गे। रात जतका नइ हे दू झन सुवारी मोर, ओ जतका नइ हे दू झन सुवारी मोर, जंजाल होगे गा। रात दिन के तीर के तीरा म हलकान होगे गा, मोर हलकान होगे। रात दिन के तोरे संग गोठिया ना। अरे मोदी हा कहिथे। अरे काय काय गोठियाथस? अरे लगड़ी घलो कहिथे। ओकर तीर म काबर जाथस? दोनों के धीना तानी, दोनों के धीना तानी, वतन कुबर हो। अब नहीं बाँचव दादा हो, मोर कनिहा ह पुतका जाही तइसे लागत। इही सोला अलग बिलग हो जाही का? रात दिन के तीर के तीरा म हलकान होगे गा, हलकान होगे। रात दिन के तीर के तीरा म हलकान होगे गा, मोर हलकान होगे। चल बेटा, जाबो तोर ममा घर, तोर ददा के मुख नहीं देखा रे, चल। ए, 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 मोटी। काय? कहाँ जात हस वो? कहाँ जाबो ना, अपन मइके जात हन, अपन लइका धर के, अब कहाँ जाबो? मत जा वो, मत जा। ए मोटी। काय? ये कति लइका हरे वो? आई, ये छोटे हे ताय ओ। छोटे हरे? अपन लइका ल नहीं चिन्हे सकय दई। मैं काकर लइका हे कहत हँव वो? अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, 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 मोर सुरता आगे, आगे। वो कोयला खदान गे रहेन। अभी चिन्हे हस? हाँ, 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 करिया, करिया। पेट म रहे, हाँ, इही धर के गे रहे कोयला खदान। हाँ। कोरबा गे रहे, नहीं सुरता नहीं आवे। मही ता तोर दादा काबर रोथस रे? ले चुप, बेटा चुप। गोलू। कस वो? काय हो? वो झौंहा ल बोहाय तहां ल पिरावत हे, पिरावत हे के। हाँ। तहां ल भुसरुंग ल गिर गे ही लइका रे। आई, ये त अभी चिन्हे हे तो उही छरे। आज ले वो कोयला कतको लाइफबॉय साबुन म नहवावत निकलबे नहीं करत हे। ये ले चुप बेटा, चुप। चल बेटा, तोर बर नवा ददा खोजहूँ आ रे। ये टूरा, आ बेटा, मत जा रे, ठंडा करत हँव। आ मत जा। आना रे। Hello sir. आ बेटा, मत जा। नहीं जा। कस के उठा, कस के। ये लइका घला खा अपन दाई के पक्ष म आगे, नहीं जाओ, नहीं जाओ कहाथे। आ बेटा, तोर बर जींस के पैंट लूँ। नहीं पहनो। नहीं पहनो कथे दादा। आना रे, तोर बर टॉप लूँ, टॉप। नहीं पहनो। नहीं पहनो कथे। आ बेटा, तोर बर खजानी लूँ। नहीं खाओ। पार्ले लूँ बेटा, पार्ले। नहीं खाओ। पोपट लूँ, पोपट। नहीं खाओ। आना बाबा जी ठुल्लू लूँ रे। कहाँ जाही मोर बेटा? बड़ा बेटा वाला होय, एको दिन सकला करे हे? त मैं नहीं सकला करा, त ते सकला करे हस। सकला करे हो करत बड़ा बेटा वाला होय। अपन ह वो टूरा ल अपन बसे म कटर लेगे बर। केच केच, हाँ नहीं तो। केच केच, हाँ कहात हस। चल। ए, आई, कहाँ चल दे बेटा? आना रे, आ तोर ममा घर जाबो, आ। ए नोनी वो। आई, एको तो आ। आय? दीदी कैसे मोल बुलाथे जी? हाँ, तुहर सुनता मार के मोला गदाय होता। काय दीदी? सुनत हस बहिनी? काय हो? मैं ये दे मइके जात हवं ओ। हाँ। आ मोर आवत लइका मन ला सुंदर संभाल के रखबे। मैं एक हफ्ता के बाद आहूँ ओ। सही दीदी? ईमान से। ए दे वो जेल खोजत रहे तिही ल पा जा, मोर सौ तोर मुखट्टा रही दीदी। पाँव परत हँव। खुशी रह बहिनी, आनंद रह। कोतवाल। काय वो? ले आ। ए कोतवाली। मोटी। ए ले, तोर ओहो निकल दे। ते जात हस? त तैं नहीं जाचू? अउ महूँ जाहूँ तोरे संग। हाँ, अच्छा। अउ मैं कहूँ अकेला घर म रहूँ, ते रगड़ी मोल मार डरही। अलकरहा हे। देख के हिसाब के खाबे पीबे। वाह। मैं जात हँव त। ओ, अच्छा, अच्छा, चल जाबो दुनों झन त। हाँ, त फेर आ पाछू। काय करही आ रगड़ी? पाछू, पाछू आ। अच्छा, अच्छा, अच्छा। कहाँ रहत रहे? अरे अड़ही कहाँ रहे रगड़ी, राहे रुगड़ी, पैरा सुखड़ी, दिमाग लत लगा दे। का चीज के? अरे वो तोर दीदी हे ना, हाँ। जल्दी जाही कहिके ना, मैं ह चल ना, चल ना कहे हँव। देख तो मोर धोखा ल कोतवाल। कइसे? जइसने ते बौना, तइसने मोर दिमाग ह घटत जात हो। हाँ, अउ चोटा भोंग भोंग ला हो गे। तिही केरा ल खा के त खा वो दिमाग काला खाए हे? केरा ल वो। भारी लग जाही तो आज। ता उही दिन ला बइठे टोटा, हाँ, सुन हाँ, तो। काय? ते गली कुती जाथस ना? मैं गली कुती जाथंव ता? त हमर बौना ल देखे बर हमर जी कइसे लागथे बताओ? कइसे लागथे वो? धुकुर, धुकुर, धुकुर लागथे बता। ददा, भारी धुकुर धुकुर लागथे कहिथे जी। अब मैं तोला नहीं देखंव न रे मोर रगड़ी। कइसे लागथे मोर त मोर जीव का लागथे? का लागथे? सक, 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 सक लागथे। एकरे ले तो कहिथंव बौना। कइसे? अरे जा बची, हाँ बची तैं। खीखा कला दारू पियाथे अइसे बस्सावत हे। मोला सरपंच ह दारू नइ दे गाँव को। ए जी। काय जी? ए किचु। ए किचु। ए पूजा। हाँ वो। कइसे लगत हे? बहुत अच्छा लगत हे यार। अच्छा लगत हे ना? हाँ वो। ले चल, चलथन घर। चल ना यार। पूजा। हाँ यार। आज हमर दिल में बहुत खुशी लगिस हे ना? हाँ वो। त मैं का कथों जानथस? का कहिथस? ए वो रानी सुन तो। सुनतेच हों यार। सुनत हच ना? हाँ वो। तोर मया म मैं हा दीवाना हो गेंव। तोर मया म मैं हा दीवाना हो गेंव। अरे मीठी मीठी गोठियाना, मीठी मीठी गोठियाना, मन हुलस जाथे रे हाय। ए गा राजा। तोर मया म मैं हर दीवानी हो गेंव। आहा, ए वो रानी सुन तो, तोर मया म मैं हर दीवाना हो गेंव। Hello, hello. ए जी। हाँ वो। ए दे घर में आ गेन, दाई ल आवाज लगा। हाँ जी। दाई? अई आ गे तइसे लागत हो। पाँव परत हों दाई। खुशी रह। जा गोड़ हाथ धो। हाँ दाई। अ दीपक कहाँ हे? ओ दे हवय। दीपक? दाई। तैं कइसे तिरिया हस? पाँव परत हों। भगवान बेटा देवय। दाई। हाँ। अरे जिंदगी में सब कुछ लगथे, तो जिंदगी के रहत ले सबले सिला हे, अउ हर इंसान ला तोरे जइसे सबला माँ मिले दाई। कहावत में सियान कोई शब्द बोले, अच्छा अच्छा सियान हा। कहना सियान के ब्रह्मा के लिखा, जइसे लगे हवय मेला, अउ कहना सियान के मानव रे संगी, सब झन झन चलव अकेला। देख बेटा। हाँ माँ। सियान मन कहे त कोई गलत नहीं कहे गा। कइसे? अच्छाई के लिए बोलथे। हाँ। अउ लइका मन ला सीख दिही त अच्छा जबर देथे, गलत के रास्ता कभू नहीं देवय। माँ बाप के आशीर्वाद औलाद के लिए सदा सदा लेके पूरा रथे माँ। अच्छा। डॉक्टर साहब मोला बोलिस हे। ले त भला बताव के रे तेखर हाल चाल मोला। मोर कान तरसत हे। उही बात ला मैं बतात हों। डॉक्टर साहब मोला बोलिस हे, जरूर पूजा हा माँ बनही। ये दाई, का कहे? तैं दादी। ये दादा, मैं दादी बन गेंव, मैं दादी बन गेंव दाई। आज कोन तो मोला कहे तोर बहू हा, का कथे हो? ठगड़ी हे कहिके हो। अउ कोन कहे ले त भला बता मोला। आज मोर बहू के जरौंधा दू झन बेटा होही, बिलई डबरी के नाच ला महूं लगवाहां। अतका खुशी होगे? जेन चीज ला सुने बर कान तरसत रहिस बेटा, तेला आज तैं मोला सुनावत हस। त खुशी तो तैं होगे दाई, पर ओमे एक ठो प्रॉब्लम हे। आई, अउ का प्रॉब्लम हे रे? पूजा के इलाज म 2 लाख रुपया लगही, त ओ माँ बनही अउ तैं दादी। ले तो भला बताव, सुंदर डॉक्टर घर भेजे हंव, त ला चेकअप कराही, अउ बताही मोर बहू माँ बनही धन नहीं। यहाँ का 2 लाख रुपया लगही माँ बनई म? दीपक। हाँ माँ। एती आ तो। 2 लाख रुपया लगही त माँ बनही। अउ तैं दादी? अउ 4 लाख रुपया लगही, हाँ, त जेचकी मेचकी होही का? वो काय? अउ आही तेन हा? लइका कहे। हाँ? ठीक, ठीक, पैसा जल्दी जुगाड़ कर, मोला जाना हे। कहाँ जाबे? अस्पताल। काबर? 2 लाख रुपया लगही तोर बहू के इलाज कराए बर। 2 लाख रुपया लगही बहू के इलाज कराए बर, मैं 2 रुपया नहीं लगांव। ओखर ददा के लागत हो का रे? हाँ? रात दिन ओखर तन म लगाहूँ, अजरहिन के, बीमरहिन के, दोखी के। जब ले आए तब ले लगात हो, तुम 2 लाख रुपया लगही का? अरे दाई। मैं बांचे हंव। जा बेटा कहिके त अपने कहाँ अस्पताल भेज दीस। अब पैसा कथे 2 रुपया नहीं लगावंव। दाई, काबर 2 रुपया नहीं लगाबे? काबर लगाहूँ, का दे तोर ससुर भड़वा ह रे? हाँ? टूटहा साइकिल, फुटहा बरता ला नहीं दे हे। एक झन बेटी हे सुंदर, दहेज पहा, जायदाद पहा। एक झन मोर बेटा कहिके बर बिहाव करे। का दे हे रे? काहीं ला त नहीं दे हवय। कोन मेर के भिखमंगा खानदान के, भिखमंगा परिवार के तोर ससुरा। ये बात तो सही बात हे दाई। वाजिब में एक दूसर लइका मन के शादी करथे, कोनो अपन बेटी के शादी करथे, त कुछ न कुछ देथे, पर मोर ससुराल ले वाजिब में कछु नहीं आए। ओ 2 लाख रुपया लगाबे कहाथस ओखर तन म। हाँ। ओ 2 लाख रुपया के हम तोर दू ठा बिहाव कर दे। दू झन अउ बाई आ जही, कुतिया बरोबर परे रही। मोर दू ठन शादी कर दू ठन शादी अउ ओतके कन दहेज आही। हमर घर हा भर जही। पर ओकर तन म पैसा 1 रुपया नहीं लगावंव। मैं तो डॉक्टर साहब ला हव बोल के आ गे हंव, आवत हंव करके। हव बोल के आ गे? हाँ। त मोला पैसा चाही। पैसा चाही? हाँ। जा तोर ससुर करा मांग के लाबे। मैं जांव? मैं नहीं जांव। अच्छा एती आ। हाँ। तैं नहीं जास? हाँ। तैं मोर बात मानबे धन तोर बाई के बात मानबे रे? माँ, मैं तोर बात मानिहूँ। अभी ससुरार के नेवता आतिस, त का कहितिस, दाई मोर ससुराल म छट्ठी हे, जावत हंव। दाई मोर ससुराल म बिहाव हे, मोला पूछतिस नहीं। अउ पैसा बर मैं नहीं जांव। की रहा नहीं तो। तोर आगे पीछे उहाँ कोई नहीं हे। हाँ। न तोर सास हे, न तोर सारी, न तोर सारा। हाँ, हाँ। एक तन के तोर ससुर हे, काखर बर कमाथे रे, अउ का काम दिही उहाँ के पैसा कौड़ी जमीन जायदाद म? मतलब तैं पैसा नहीं दस? ये पैसा वाले बात, तोर ससुर दिही का किरवा पर पैसा हो दे दिही त? ओखर पैसा, पैसा ना हे, जा लाबे अउ लगाबे ओखर तन म। दादा रे, का बोल सकथंव संगवारी हो, माँ होथे। ठीक, एकर से अच्छा मैं पूजा ल भेजंव, वो ज्यादा अच्छा रही। मैं नहीं जांव। नहीं जात त तोर बाई ल भेज दे। भेजत हंव। पूजा। हाँ वो। आ तो, आ तो, आ तो। का हो गया? चाय बना डरे? हाँ। वही नाम से अंदर में रहे ना? हाँ वो। ठीक, चाय ला तो मैं पिहां, पर एक बात हे पूजा। का बात हे या? तोर ठोमहा मोर पसर, नारी पुरुष में का कसर? कोई कसर नहीं हे या। नहीं हे ना? हाँ वो। अरे पगली, मैं तोर से एक चीज मांगत हंव यार, अगर हो सकतिस दे देते ज्यादा अच्छा रहिस। तो बोल के तो देखो। हाँ। बताबे त का एक चीज? काम कर देते बस। हाँ। का काम जानथस? का काम या? हम एक दूसर सात वचन के बंधना में बंधे हन ना? बंधे हन वो। बंधे हन ना? हाँ यार। ओमा के एक वचन ला अगर मोर पूरा कर देते पूजा, तो काम सब बन जतिस। ते एक वचन कहिथस जोड़ी। हाँ। ते सात वचन मांग वो। हाँ। ए पूजा तो अपन जान ला निछावर कर दिही। अरे पगली, तैं जान ला दे देबे तो मोर वचन के पूरा कोन पूजा आके करही? देख भाई, मुकरबे मत। तोला कइसे लागथे या? हमन पति पत्नी का इही दिन बर बने हन? इही जीवन भर सुख दुख निभाबो, एक दूसर के साथ निभाबो कहिके त बने हन ना। बने हच ना? हाँ वो। त पूजा, तैं जा तोर बाबूजी घर, उहाँ ले 2 लाख रुपया तैं लेके आबे। अउ बाबूजी ला साथ में लाबे, अउ पैसा के चिंता मत करबे, मैं आगे पीछे देख लेहूँ। ए, कइसे? तैं अइसा कइसे गोठियाथस ओ? तैं तो जानत हस, दाई अतना सियान सामरथ हे, तैं अइसना बोल दिस, तैं बोल दिस ओ। तैं अतना समझदार होते जोड़ी, तैं कइसे अइसना बोलत हस या? तैं तो जानत हस, मोर बाबूजी के घर ह माटी के घर ए, एक अंगू फूटा परे ते एक अंगू म झिल्ली होय रहे वो। ओ गरीब ह ओतका ओतका पैसा ला कहाँ से ला के दिही या? कहाँ ला दिही? तोर ददा भीख मांग के ला दिही। तोर ददा भीख मांग के खानदान के का ओ कि ओतका तोर बर नइ कर सकही? तोर मुंह म आगी लगे रे, कहाँ रे दोखही, कल जगरी छूतही। हाँ? नहीं तो मांगत हंव मैं लेंटर टेकाय बर, खेत गहना धरे बर, तोरे बर तो मांगत हंव, हैं? तोला नहीं लगे का? मोरो आज लइका होतिस कि महूँ ल माँ कहितिस कहिके। तोला कहाँ लगही, तोला तो अइसने पसंद आथे। हाँ? मेकअप अउ लिपस्टिक ले फुरसत नइ हे। देख ले रे, हाँ? अब मोर बाई ल कहीं झन कहिबे दाई कहिथस। इही चाल म नइ कहिहँव। जाके देखती, देती धन नहीं त। पूजा। हाँ वो। तैं तभी बोले हच ना, एक बात का हजार बात बोल के देख, मैं तोर जबान ला पूरा करहूँ कहिके, अउ आज सात में एक ला पूरा नहीं कर सके। नहीं वो, ते तो जानत हस या, एक ठन टेपरी रहिस, तेला मोर बाबूजी बेच के मोर बर बिहा करे वो। अच्छा। त कहाँ से वो गरीब ह ओतना ओतना पैसा अरे पगली, मोर तन में इलाज कराए बर पैसा ल मैं नहीं मांगे हँव। मैं खेती नहीं ले हँव पैसा ल दे बर, तोर तन के इलाज बर पैसा ल मांगे हँव। तोर तन दुख मत होवय, मोर पूजा ओकर तन में चोट मत पहुंचे। तोला बहला फुसला के गीत संगीत के साथे साथ तोला लाए हँव। जबे 2 लाख रुपया लगही, तबे तैं माँ बनबे। वो पैसा ल मैं तोर बर मांगे हँव। अब मोर जबान के तोला कीमत नहीं हे, कैंची के चक ले काट दे। तैं जाते उहाँ मइके, तोर बाबूजी मेर बात ला रखते, सियान खुद समझदार हो जगह म मोर आतिस। अब का बात हे बेटा कहितिस, हम दोनों मिल के जुगाड़ कर लेतेन। आज तोर वचन निभाहूँ कहे, अउ का निभाए पूजा, तुरंत मैं तोला देख लेंव। अरे नागिन औरत, सुन ले कान खोल के, बिना बोले जाते चुपचाप आते तोर जगह रहिसे। अब पैसा लेके आबे तबे तो मोर घर म समाबे, नहीं तो दोबारा तोर चेहरा ला। हे भगवान, अइसे मैं तोर का बिगाड़े हँव? ते एक बरसों बाद मोला एक खुशी मिले रहिसे, उहू ला मोर हाथ से छीन ले आज। अउ ये मोला अइसे धर्म संकट म डालत हे कि पूजा पैसा लेके आबे तभे ये घर म आबे, नहीं ते दोबारा तोर चेहरा ला मत दिखाबे कहिके। मैं अइसना हालत म मोर बाबूजी के घर म चली दिहूँ। मोर बाबूजी ह मोर अइसना हालत ला देखही, बेटी के मया म अपन जान ला गहना धर के लान के दिही। मगर ओ गरीब ह ओतका ओतका पैसा ला कहाँ से छूटही? एकर से अच्छा हे मैं मोर बाबूजी के घर नहीं जावँव, मैं इही रद्दा ला वापस अपन घर चल देथँव। मोर बाबूजी ला अतना तकलीफ म मैं नहीं देखे सकँव। जिंदगी इम्तिहान लेती है। इम्तिहान लेती है। लोगों की जान, लोगों की जान, लोगों की जान लेती है। जिंदगी इम्तिहान लेती है। जिंदगी इम्तिहान लेती है। दाई। आगे दाई कहत। काय हो? पाँव परत हँव दाई। खुशी रह। दे ला पैसा ला, देहा दीपक ला। पैसा नहीं लाए दाई। पैसा नहीं लाए? नहीं लाए हो। त का जमीन जायदाद के कागजात लाए का हो? काहीच नहीं लाए दाई। त तोर ददा ल नइ कहेस का ओ? तबियत खराब हे, 2 लाख रुपया लगही बाबू कहिके। मोर बाबूजी घर म नइ रिहिस दाई, मैं नइ भेटे हो। त ओला कहाँ भेटबे, ओ तो भीख मांगे गे रिहिस हे। हैं? नइ भेटे त चार पहर रात ला रुक जाते। दाई, मोला कुछु भी कहि न वो, मोर बाबूजी ही तोर अइसे का बिगाड़े, तइसे उसना बोलत हस। तोर ददा के नाक कटावत हे, 2 लाख रुपया धर के नइ लाते। काबर बोलत हस, कहत कि रात भर रुकते तोर खार नइ मिलती। तोर मुंह म आगी लगा, मुंह उठा के आगे, दू चार दिन रहे रहिते त गोल लेते। नहीं त एक पहली ओ तरिया ले जब डूब के मर जा रहिते पानी में। काला देबे देखत हँव मैं। एक मिनट में दीपक, दीपक, अब लाख पूजा पैसा ल दे दी त कोई पते नहीं। जल्दी दे, अस्पताल जाना है, जल्दी, जल्दी। हाँ? जल्दी। हाँ, पैसा के तो लालची मालूम है माँ। हाँ, दे। डाल जरे मुरी। सुनत हस दीपक? हाँ। तैं जानत हस रे? हाँ। बहू ह मोर 36 के आंकड़ा हे। नहीं, हर सास थोड़ा कहिथे दाई, तैं सियान समरथ मनखे। ए। अतेक अतेक पैसा तो नहीं देवंव। हाँ। तोर बेटा ल देहां कहे हे। ऐसे? हाँ। खेत ला बेच के लाए हे, जा दिही। दिही? हाँ। चल ठीक। जा, जा, जा। देख, मैं सोचे नहीं रहेंव कि पूजा मोर जबान काट दिही कहिके। आज तुरंत हव कहिके नहीं बोलिस। वाजिब बात, माँ ठीक बोलत रहिस। पूजा। बाप रे। रुक। 16 साल घर में आए हस, मया बरसाए सदा, मोर जबान पूरा करे होबे तबे चरण में मिलही जगह। पैसा लाए हस? पैसा नहीं लाए या। तोला बोले रहेंव ना, पैसा लेके आबे त आबे, नहीं त मत आबे करके। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही, त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू, त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।